আসসালামু আলাইকুম গলি রাজ সুমাচুনে জুরুয়াশ বারাবরে ওর মার্চি মারা গোয়ে করাচিয়া ওর সাংগত মানা গুনা ওর মার গোয়ে করাচিয়া ওর মাসমারা সাপারে তো কাশমারা পুরো পিস্তারা সাপারা মাছি চি কানে স্বামী ওর পুরা গোড়া বেচারে সে গলি রাজ নুমে পার্টি তৈরি নু মারা গোয়ে করাচিয়া ওর এ দাউতে আর শোয়েব ওর ইসমাইল ওর শেহজাদে মার গোয়ে পার্টি করাচিয়া গোড়া রায়া সুমারা পুরো ইয়ে পিস্তারা মাছি চি কানে স্বামী পুরা গোড়া বেচারে सा सवार पुतगे और पार्टी शान इश्तगा और मैं बेचारे पूरे सपरा पूरा वरा एंजॉय करने पूरे सपरे तो कंच पाड़ा पिछता राम आ चीची का वादरे 0 पॉइंट है और मशवारा पिछता रहा है राय सपरा मा भी एंजॉय करने का बेचारे और अंदु बस वाला उस्ताद अंदु 0 पॉइंट था बस अंदु उस्ताद वादरे 0 पॉइंट था और मेरा अंदु आप माँ पे जूरे और दूसरे जूरे बेचारे वो मैं एंजॉय भी करें चारा में मैं संगत है अमरी है और तुम्हारा तुम्हारा कराची अभी तुम्हारा पीछे जा रहा है हमारे होटल है और माँ को नानी वाले पना को डलमाई कराची हुआ सर मामी वाले चारा में और हमारे होटल अभी तुम्हारा पीछे जा रहा है নানুয়ার ও নুমাদার আয় গাই করাচি অবস্থা বেচারে আমি।